अरे हमार होखे वाली साली तू टेंशन मत ला, काहे से कि चंदन भैया 2 दिन से उपवासे बाड़े यही भोज के चक्कर में। नहीं के विश्वास पूछ ल त। एगो बात बतावा लोगिन, इतना सुंदर सुशील लड़की अगर आके कहे कि भाई भूखे मत जइह तो भरल भी पेट रही नु तो लोग कही कि खालिए बा और खाली सामने सामने। अरे ना ना तहरा रहते इनका पेट कभी वैसी हो सकेला, हमेशा घटले रहे। क्या बात कर रहे हैं? हाँ लेकिन खैला के बाद एगो रसमलाई में से खिया देते नु तो इनका यात्रा बन जाए। पूरी खिया वाले झूरी खिया वाले। झूरी? झूरी का होला भाई? का कैमरामैन तोरा पता बा कि झूरी का होला रे? ना पता बा तो चल तू ही बता दे कि झूरी का होला। वो नहीं पता। बोलाओ लेकिन क्यों? नीचे के चाटे के होई। ना ना हमार मतलब बा कि तारा के देख के इनकर नियत खराब हो गइल बा। अब इतना खूबसूरत होके सामने बैठ के खाना खियाबू। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। नहीं क्या समझ में आवत? हई देखी तो इनकर हरकत देखी तो बुझा गइलू। इनकर हरकत देख के इतना तो समझ में आ गइल कि एकदम हवस में मदहोश होके नाली में पानी गिरावल चाहता रे। हाँ तो यही तरह घूम घूम के खात पियत ना रह। जे दिन गलती से नलिया के पनिया पिया देल तो कोमा में चल जाइब। अब तोहनी लोग के का लागता भाई लोग एक देख के इनकर नियत का बा जाई तो नीचे कमेंट में बताई। तो मिलत नहीं अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले चैनल के सब्सक्राइब कर दिया भाई लोग। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।